नायक आओ, नायक मुंडा ने। हात जोडा। जय भगवती, जय परमेश्वरी, जय ज्वालामुखी। दया कृपा कर मातोश्री। सेवा भायारी, राम रायारी, मर्यामा माई। तारे गोर बंदा पर तारे वाळी। दया कृपा कर, दया कर, नेक कर, मनोकामना पूरी कर, काम कामना सिद्ध कर, चिते काम पते कर, पडेलोडी खडी कर, आशाये आशा पूरी कर। तारे भाव भगत लोको पर सदैव नगाबानी रखाड, अने धनेर भंडार भरपूर कर। तारे गोर बंदा जदा हाक मारो तो साई रे। नगरी वाडीना हरी भरी रखाड, बाल गोपाले पर नगाबानी रखाड। खेती वाडी मा बरकत द, शेरे मा सवा शेर कर। अन्न धन बरकत देस मातोश्री। आज ई नवरात्र दीक्षारो, ये ढाक्या ताई नायक नगरी मा, ये तारे दीक्षा वाळेरो, ये नगरी वाळेरो, धूप ध्यान मिष्टान्न भोग प्रसाद लागो तारे पोर्या घरे रसाय। जय सद्गुरु सेवालाल भगवान प्रभु आईवाळा, पोर्या गडेवाळा, गोरून तारेवाळा, दया कृपा कर प्रभु, धनियारो रण फेड, दक्यार दक दूर कर, पापी पाकन उंडे खोळाम घाल, धर्मेरे रेके माई मेक मार, आशाळे आशा पुरी कर। आन मांगजेन आन द, धन मांगजेन धन द, वांजवान बेटा द। ये देती साई र सतेरे घरे म तारे भक्ते र कबूल कर प्रभु। तारे गोर बंदा जदा हाक मारो तो साई रे। गौ धने पर खेत द, नगरी पर घिरे भंडार भरपूर कर। आशाये आशा पूरी कर। आज ये नवरात्र दीक्षारो ये ढाक्या नायक नगरी मा लागो भोग। ये तारे नवरे न पूरा रे न पूरी कर तारे देवरे न। जय सद्गुरु सेवालाल अवतारी भगवान प्रभु राम राय, दया कृपा कर प्रभु। हम तुका प्रभु तुम तुके तारे भोळे भाळे गोर बंदा जदा हाक मारो तो साई रे। दया क्षमा शांती रखाडे। मंगल नामारो जय जयकार करे। नगरी वाडी हरी भरी रखाडे। नगरी पर आव संकटेन दूर करे। दया क्षमा शांती रखाड। अने धनेर भंडार भरपूर कर। चिते काम पते कर, पडेलोडी खडी कर। आशा आशा पुरी कर। तारे भाव भगत लोकुरी सदैव जीत रखाड। आज ही तारे भाव भगत लोकुरो, ई नवरात्र दीक्षारो, ई धूप ध्यान ढाक्या नायक नगरी मा लागो तारे पोर्या गडे न साई कर दो। बोल। नाकी दिनो कोनी देवी। भाई भाई, याडी बापेर, नानक्या मोटेरो मान मर्यादो, ए दारू शिंदी, अब म काई कती कती जाऊ छु मालम पडच, दारू छोडो करन को तो बापू शिंदी अलग छेनी कच। शिंदी छोडो को तो बियर अलग छेनी कच। ये असे जेन कमी बुद्धिरो जो मनक्यापणो जाणेरो छे, ये अशी खराब वाते करच। आपणेन मनक्या छा, शरीरेती मनक्या वेगो, पण आचरणेती मनक्या बणायचं आजी। आचरणेती मनक्या बणायसार ए भगवानेरे नेमेमय जो आजी विश्रामराव बापू आपणेन दीक्षारो जो वात दिनो छ, ए वातेमय जर आपण से चाले, तो आपणेमय मनक्यापणो जरूर आयेवाळो। आपणेमय से कुबुद्धी, केनी फसायरो, केनी लबाडी बोलेरो, केनी खोसन खायरो, दारू शिंदी पियेरो, जो एज्युकेशनेती दूर वेरे छा आपणे बालबच्चा, इसे एज्युकेशनेती इसे दूर केना वाचा, जना आपण इसे खराब चीजे आपणे घरेम र जना आपणे वो बालबच्चान लाभ वेनी। बालबच्चान, आपणेरे कुळेन, आपणेरे संसारेन जर आंग ले जायेर विय, तो येसे खराब वाते छोडे तो आज देशेमय आपण देखरे छा। काई काई लोक आपणे नाक्यास नाक्यास कामे सारू साहेब लोक काई हात जोडन लोक जावच। आपणेरे बालबच्चान भी तम साहेब बणायो, तो वोरे सार ये तमेन येसे एज्युकेशने संग ध्यान देणो पडिय। आपण तांडेमयती निकळन देश कुण चालरो छ, ये मोबाईलमय, पिसामय, ये असे खराब चीजेमय आपण से येती दूर रा। आपणेरे याडी बाप ये भगवानेती परे रच, भगवानेरे धोकेन तो जावचा, पण याडी बापेन धोक लिदे म्हणजे भगवानेन धोक लिदे जो हे जावच। ई हसाब आपण से रकाणो, से नानक्या मोठे आपण से भगवानेरे नामेमय रामराव बापू आपणेन केगो छ, आपण जाग जाग आपण घणे काही देवेन धोका छा, पण बापू आपणेन एक ज्ञान देमेलो छ, सात समुद्रे पर मलाळ छेता, गोरमाटीन सेवाभाया आवडा मोठो देव छेता। ई वात आपणेन हळद करन रकाडा पडिय। सेवाभाया आवडा आपणे गोर कुळेमा भगवान छेता। आपण से ये भगवानेरे नामे पे चाला, ये भगवानेरे नाम जर लिदे, हजार संकट दूर हो जाय। ते आपणे छोरीना, छोराना, आंगेरो संसार, संस्कृतीरो, जर आपण सदैव उंदरो घर बसारे विय, तो जसो बोडी संती आपण अपेक्षा कराचा, जमाई संती काई काई रच सासू ससुर की मा जमाई हानू रो, हानू रो, तो वो आपणे छोरान भी ओसो शिकावो। अन हमार बोडी आस रेणो करन तो हमार छोरीन भी ओसो शिकावो। तो वो आंगेरो दोई घरेरो नाम मोटो करतो नाम आपण करते दिदे, तो ते ठीक रिय। आपण से ये सेवाभायार नामे पै चालेवाळ गोरमाटी छा। तमारो रामराव बापू पै, पोरागडे पै घणो मोटो भरोसो छ। ये भगवान रामराव बापू, सेवा भाया तमारी नगरीन सदाई हरो भरो रखाड, सदाई तमार जय जयकार करिय। तमार आज जो ये दीक्षारो वर्तेरो छ, ये डाकिया नायक नगरीरो जो जुनो प्रेम बापू सोबत र, ये 20-25 जणा कोनी, मना हर घरे माईती ई धर्मेरो काम छ। ई काई 1 साल, 2 साल, 5 साल घालताय कोनी, धर्मेची पीढी पीढी आपले चालती येत, जो आपले पीढी पीढी चालणो, असो ई दीक्षारो वर्त संदेश ये तमार नगरी माईती जाणो करतानी मन लागच। तो तमारे नगरी माई घरे घरे मनक्यारो दीक्षारो चित्रा के तम देणो, असो मन भरोसो छ। मार वचन तम मान्यो, अतरा भी मन चित्रा के बापूरो भरोसो छ, तमारो भी मन भरोसो छ। ते अब वेगळे रकम भी, ते अब 21 दाड़े के 11 दाड़े झाले तने तम से चाल्यो, असो म ये वात पूछो। अन आज जो हीरा नायक जो आता बलायो, आज वो डोकरी डोकराती, आज ये आवडी मोटी वात, ओ नारसिंगी माई घडारो तो, 150 लोक आते ते, पण काले देखो तो 500, 1000 लोकोरो मेळो दर साल होतो बडरो छ, तो वो तो एक किती मोटो नाम, ये ढाक्या नायक तांडेरो।